बोला सरस्वती मैया की जय। असो सरस्वती पूजा होई हो, मैया के कईल जाई हो। असो पूजा होई सरस्वती मैया के, पूजा कईल जाई भैया। असो सरस्वती पूजा कईल जाई भैया, कहीं चंदा मिलल 100 रुपया, कहीं चंदा मिलल 100 रुपया, कहीं चंदा मिलल 500 रुपया। लेकिन असो पूजा कईल जाई 2022 में मैया के। असो सरस्वती पूजा हुई हैं भैया माता जी के। असो पूजा हुई सरस्वती मैया के, देखा तू हो भैया। बोला सरस्वती मैया, कहीं चंदा मिलल 100 रुपया, कहीं चंदा मिलल 200 रुपया, कहीं चंदा मिलल 500 रुपया। बोला सरस्वती मैया की जय, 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 बोला सरस्वती मैया की जय।